जय जगन्नाथ महाप्रभु कोटिब्रह्माण्डर नायक परमानंद सिंधु जगतरनाथ जगन्नाथ महाप्रभुं श्रीचरण कमल ए सेवक साष्टांग आभूम भूय भूय मुहुर्मुहु दंडवत प्रणाम भक्तबंधु आपण मानसा को सिक्सटी 365 यूट्यूब चैनल द्वारा समायोजित श्रीजगन्नाथ महिमा कार्यक्रम को अनेक अनेक स्वागत ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଅପାର କରୁଣାକୁ ପାଥୟ କରି ଆପଣ ବିଗତ ଦିନରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ନାମ ରୂପ ଲୀଳା ଧାମର ମାଧୁରୀକୁ ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମେ ଶ୍ରବଣ କରି ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କର ହୃଦୟ କନ୍ଦରରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରତି ମୁହୂର୍ ମୁହୁ ବର୍ଦ୍ଧନ ହେଉଥିବ ଏ ପ୍ରକାର ମହାପ୍ରଭୁଙ୍କର କରୁଣାକୁ ଆଶ୍ରୟ କରି ବିଶ୍ୱାସ କରାଯାଇଅଛି ସେ କ୍ରମରେ ବିଗତ ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ଦ୍ୱିତୀୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ପଞ୍ଚମହାଦେବଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଯିଏ ପ୍ରଥମ ମହାଦେବ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଯେ ଲୀଳା ସଙ୍ଗୀ ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ପ୍ରଥମ ପାଣ୍ଡବ ଶ୍ରୀ ଜମ୍ବେଶ୍ୱର ମହାଦେବଙ୍କର ସମ୍ପର୍କରେ ଶ୍ରବଣ କରିଥିଲେ ଏବଂ ଆଜି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ଯିଏ ଦ୍ୱିତୀୟ ପାଣ୍ଡବ ଯାହାଙ୍କୁ ନେଇ ଅନେକ ଭେଦ ରହିଛନ୍ତି କେତେ କୁହନ୍ତି ଦ୍ୱିତୀୟ ପାଣ୍ଡବ ଲୋକନାଥ କେତେ କୁହନ୍ତି ଦ୍ୱିତୀୟ ପାଣ୍ଡବ ହେଉଛନ୍ତି ମାର୍କଣ୍ଡେଶ୍ୱର କିନ୍ତୁ ଅନେକ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ମତ ଗ୍ରହଣ କଲାପରେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ଦ୍ୱିତୀୟ ମହାଦେବ ଭାବରେ ଦ୍ୱିତୀୟ ପାଣ୍ଡବ ଭାବରେ ଯେ ପ୍ରଖ୍ୟାତି ଅର୍ଜନ କରିଛନ୍ତି ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଲୋକନାଥଙ୍କର ଚରିତ୍ର ଲୋକନାଥ ମହାଦେବଙ୍କର ମହିମା ଆପଣ ଶ୍ରବଣ କରିବେ ଇଏ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ଦ୍ୱିତୀୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଭକ୍ତବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ଲୋକନାଥଙ୍କ ନାଁ ଶୁଣିଲା ପରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜାଣନ୍ତି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରକୁ ଯେଉଁ ଭକ୍ତମାନେ ଖୁବ୍ ଦୂରଦୂରାନ୍ତରୁ ଆସିଥାନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦର୍ଶନ ପରେ ଯଦି ଆଉ କୌଣସି ଠାକୁରଙ୍କର ଦର୍ଶନର ଅତ୍ୟଧିକ आशा थाए अत्यधिक बांछना थाए सर्वाधिक आकर्षण थाए श्री श्रीलोकनाथ था। आपण मैंने समस्त जानते भगवान कथा लोकनाथों कथ जी श्रीजगन्नाथ अभिन्नत नु जगन्नाथ मुंज नुहत हरिहरों भितर मात्र भिन्नता नहीं आज्ञा किंतु हरिहर भेद करती उभय द्रोह आचरण करती शास्त्रकार मान मत प्रकाश करती जेणु उभय एक होी तो विलास निमें भक्त म वर्धन निमन्ते निजे हिँ परम ब्रह्म हरिहर भाव लीला विलास विलासमे भगवान श्री लोकनाथ महादेव जि श्रीक्षेत्र द्वितीय पांडव भाव प्रख्याति अर्जन गरिन्छ केतेकङ मतले यीम केतक मतले य अर्जुन कि जहाँ कि मत ग्रहण से भीम हुन् कम्बा अर्जुन हुन् ଅର୍ଥାତ୍ ଇଏ ଦ୍ୱିତୀୟ ପାଣ୍ଡବ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ହୁଅନ୍ତୁ ଇଏ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଲୀଳା ସଙ୍ଗୀ ଏବଂ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ଅନ୍ୟତମ ସର୍ବାକର୍ଷଣ କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ ଶ୍ରୀଲୋକନାଥ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି ଯଦି କୌଣସି ଭକ୍ତ ଯେତେ ଲୋକପୁରରେ ଅଛନ୍ତି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଅଛନ୍ତି ଭକ୍ତ ଅଛନ୍ତି ବ୍ରାହ୍ମଣ ଅଛନ୍ତି ସେବକ ଅଛନ୍ତି କେହି ଯଦି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ନାମରେ ରାଣ କିମ୍ବା ନିୟମ ନେବାକୁ ଶପଥ ନେବାକୁ ସାଧାରଣତଃ ଭୟ କରନ୍ତି ନାହିଁ ସେ ପ୍ରକାର ଡର ତାଙ୍କ ହୃଦୟରେ ଆସେ ନାହିଁ कुठे लोकनाथंग नाम को स्मरण करंती भयभीत होंती कोनोसी मिथ्यापूर्ण कथा को, को आश्रय करंती नाही आपण आज आजवी शुणीथे लोकनाथंग राण लोकनाथं रा द्वाही लोकनाथं नमे शपथ मार परंपरा अशी यदि किछि भूल काम हव किछि त्रुटिटुक्त काम हवं निश्चित से लाभ करिवो त ए प्रकार अकर्म कर्मदायक होऊन भगवान श्री लोकनाथ जहांकर महिमा की इ गोटी जाई पारे यदि भक्त बंधु ଭଗବାନ ଶ୍ରୀଲୋକନାଥଙ୍କର ପୌରାଣିକ ପୃଷ୍ଠଭୂମିକୁ ବିଚାର ପରିସରକୁ ନିଆଯାଏ ଯେତେବେଳେ ତୃତୀୟା ଯୁଗରେ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ବନଗମନ କରୁଥିବା ସମୟରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ବନ ପ୍ରାନ୍ତର ଦେଇ ଗତି କରୁଛନ୍ତି ଏ ପ୍ରକାର ପରମ୍ପରା ଦେଖିବାକୁ ମିଳେ ଏବଂ ବାଲ୍ମିକି ରାମାୟଣ ମଧ୍ୟ ଏ କଥାକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ମତପ୍ରକାଶ କରନ୍ତି ଯେଉଁ ଯେଉଁ ସ୍ଥାନ ଦେଇ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ଯାତ୍ରା କରିଥାନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ଥାନରେ ଯେତେବେଳେ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ହୁଅନ୍ତି ଭଗବାନ ରାମ ମା' ସୀତା ଏବଂ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କ ସହିତ ନିତ୍ୟ ଶିବାର୍ଚ୍ଚନ କରନ୍ତି ମାନେ ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କର ଅର୍ଚ୍ଚନା କରିଥାନ୍ତି ଦୈବାତ ଥରେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ରାମ ଆସି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି କିନ୍ତୁ କୌଣସି ଲିଙ୍ଗ ତାଙ୍କୁ ଦୃଷ୍ଟିଗୋଚର ହୋଇନାହାନ୍ତି ତେଣୁ କ'ଣ କଲେ ବଡ଼ ଚିନ୍ତିତ ହୋଇ ସେ ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କୁ ଆରାଧନା କଲେ ଏବଂ ଏ ସମୟରେ ଏକ ଲାଉ ଓଡ଼ିଆରେ ଯାହାକୁ ଲାଉ ବୋଲିକରି କୁହନ୍ତି ଯାହାର ସଂସ୍କୃତ ନାମ ହେଉଛି ଅଲାବୁ କୁ ଲିଙ୍ଗ ଜ୍ଞାନ ପୂର୍ବକ ଶିବଲିଙ୍ଗ ଜ୍ଞାନ ପୂର୍ବକ ଭଗବାନ ରାମ ନିଜେ ନିଜର ଚିନ୍ମୟକର କମଳରେ ତାଙ୍କୁ ସଂସ୍ଥାପିତ କଲେ ସ୍ଥାପନ କଲେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ହିଁ ସାକ୍ଷାତ ଭଗବାନ ଶଙ୍କର ବୋଲି ମହାଦେବ ବୋଲି ସଦାଶିବ ବୋଲି ଗ୍ରହଣ କରି ଶିବାର୍ଚ୍ଚନ କରିଥିଲେ ଏବଂ ସେ ପ୍ରକାର ପୌରାଣିକ ପୃଷ୍ଠଭୂମିକୁ ଆଧାର କରି ଯେଣୁ ଓଲାବୁରୁ ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କୁ ସେ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଶଙ୍କରଙ୍କର ସେବା କରିଥିଲେ से सिवङ नाम होला अलाबुकेश्वर से अलाबुकेश्वर शब्दटी अपभ्रंश लाउकेश्वर लाउकेश्वर टा अपभ्रंश लोकेश्वर एवं ए लोकनाथ भावे प्रख्याति अर्जन गरिन्छ केतक गवेषक मत प्रकाश कति मत है परे किन द्वितीय मत हौँदै सर्वाधिक ग्रहण योग्य मत जिए सारा लोक मनाथ जि त्रिलोर नाथ जिए अनन्तक लोक लोकांतर नाथ कृपा को प्रत्येक लोकर जीव मैने आश्रा कर ही लोकनाथ से सब लोकांग नाथ सब लोक मान से नाथ तेनाली तो ना ग्रहण बुद्धि द्वितीय मत सर्वाधिक परिमाण में ग्राह्य मन ही था से क्रम रे भगवान रामों द्वारा अर्चित रामों द्वारा पूजित रामों द्वारा स्थापित शिवलिंग होोकनाथ आपंती श्रीक्षेत्र

ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଯେଉଁ ବାଉନ କୋଟି ଭଣ୍ଡାର ଅଛନ୍ତି ଯେଉଁ ଭଣ୍ଡାର ରତ୍ନଭଣ୍ଡାର ସମ୍ପର୍କରେ ଯେତେ ଐତିହାସିକ ଗବେଷକମାନେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ମତ ପ୍ରକାଶ କରିବା ସମୟରେ ସଙ୍କୁଚିତ ହୋଇଯାଆନ୍ତି କାରଣ ଆମ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରତ୍ନଭଣ୍ଡାରର ଏତେ ବିରାଟ ବିଶାଳ ଏବଂ ଏତେ ଦୁର୍ଲଭ ଦୁର୍ମୂଲ୍ୟ ଏବଂ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ଦୁଷ୍ପ୍ରାପ୍ୟ ରତ୍ନ ମାଳାକୁ ନେଇ ଯେଉଁ ରତ୍ନଭଣ୍ଡାର ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଅଛନ୍ତି ତା'ର ଏକମାତ୍ର ରକ୍ଷକ ହେଉଛନ୍ତି ଭଣ୍ଡାର ରକ୍ଷକ ହେଉଛନ୍ତି ଭଗବାନ ଲୋକନାଥ ତେଣୁ ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଆପଣମାନେ ଜାଣନ୍ତି ଯେତେ ମହାଦେବଙ୍କର ମନ୍ଦିର ଅଛନ୍ତି ଯେତେ ମହାଦେବ ମନ୍ଦିର ଅଛନ୍ତି ସେ ମହାଦେବଙ୍କ ମନ୍ଦିରର ଯିଏ ଚଳନ୍ତି ବିଗ୍ରହ ଥାଆନ୍ତି ଶିବଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ଯାହାଙ୍କୁ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ବିଗ୍ରହ ବୋଲି କୁହନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ମନ୍ଦିର ଭିତରେ ରୁହନ୍ତି କିନ୍ତୁ ବଡ଼ ବିଚିତ୍ର ବ୍ୟତିକ୍ରମ ହେଉଛନ୍ତି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ପଞ୍ଚଶିବ ଶ୍ରୀଜମେଶ୍ୱର श्री लोकनाथ श्री कपामोचन श्री नीलकंठ नीलकण्ठ श्री मर्कण्डेश्वर य पञ्च महादेव शिवमा चलति विग्रह चंद्रशेखर मूर्ति मन्दिर रुहन् नै म समस्त जगन्नाथ मन्दिर रुहन् तन्मध्यु जगन्नाथ मन्दिर मूल मन्दिर दक्षिण पटे जो दक्षिण घर से दक्षिण घरे चारि महादेव चलन्त विग्रह रुवा स्थले म जम्बेश्वर मार्कण्डेश्वर कपालमोचन नीलकण्ठ चलन्त विग्रह रुवा स्थले जगन्नाथ भण्डार घर भित्र श्री भण्डार लोकनाथ निवास गरक्तबन्धु आप आश्चन्वित श्रीक्षेत्र र पञ्च महादेव जे चंद्रशेखर विग्रह अस् अष्ट निर्मित किंतु व्यतिक्रम हौ भगवान श्री लोकनाथ जि रौप्य निर्मित आपण आह्लादित विग्रह भगवान बरा भयो निम्न हस्त हस्तद्वे भयो धारण गरिन्छ ऊर्ध्वस्तद् दुई गोटे गोटेपटे परसु आ आउ मृगांक को धारण आ प्रतिभात हौ भगवान लोकनाथ महादेव से सबैवेला जगन्नाथ भण्डारको जगिकिरी थांती नाम हुन्छ भण्डार लोकनाथ एवं सबुठार आश्चर्य र कथा क्षेत्र जेते अन्य जो चारजना प्रख्यात महादेव अछंती जे कि पंच पांडवंकर अंतर्गत त्यो स्वतंत्र व्यतिक्रम होचनी भगवान श्री लोकनाथ काहीँ जानंती ଲୋକନାଥଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଯେମିତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ନୀତି ବଡ଼ଦେଉଳରେ ହୋଇଥାଏ ସେମିତି ଲୋକନାଥଙ୍କର ସମସ୍ତ ନୀତି ଲୋକନାଥ ମନ୍ଦିର ହୋଇଥାଏ ମାନେ ନିତ୍ୟ ମଙ୍ଗଳ ଆଳତି ତିନି ଗୋଟିଏ ଧୂପ ସକାଳ ଧୂପ ମଧ୍ୟାହ୍ନ ଧୂପ ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟା ଧୂପ ଭୋଗ ମଣ୍ଡପର ପରମ୍ପରା ଏବଂ ସର୍ବୋପରି ବଡ଼ସିଂହାର ଧୂପ ହେବାର ଏକ ବିଚିତ୍ର ପରମ୍ପରା ଦେଖିବାକୁ ମିଳିଥାଏ ଲୋକନାଥଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଏବଂ ଯେଉଁପରି ଭାବରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଯେତେବେଳେ ବଡ଼ସିଂହାର ବଢ଼ିଲା ପରେ ଯେମିତି ପହୁଡ଼ ସମୟରେ ଡମ୍ବରୁ ବିଜେ ହୋଇ ତା ଉପରେ शयनदी आसी विजे हु पैड मणही हुं महाप्रभूर शयन नीति अनुष्ठित थेती श्री लोकनाथ महादेव बिंगार बढलापे सुंदर भाव भारत डम्बरू आसती डम्बरूपे त्या नाग विजे होईकरी सुंदर भारत त्यायन विग्रह ज्या से बोल कुणी सांगूर पहुड विधान होई तणु जगन्नाथं बडदोड नीती जेपी भारा होई लोकनाथ नीती सपरी भारा थाय आपण शुणले आहलादित वर्षकु मात्र चारदिन निमंते लोकनाथं जे चळां विग्रह ज्या श्री लोकनाथ चंद्रशेखर मूर्ति बोली कुणी लोकनाथ मंदिर को कसती शीतळष्ठीर दिन पूर्व आमण समग्र भारतबर्षर शीतळष्ठी जात्रा दुदिन देखील गोट दिन बाघर हव ज्येष्ठ शुक्ल पंचमी ता पर दिन प्रभु जात्रा रचना करे किंवा श्रीक्षेत्र एक व्यतिक्रम देखा काल चारिद काळ शीतळष्ठी जात्रा प्रथम दिन कन्या चोरी कर ତା' ପରଦିନ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାହାଘର ହୁଏ ପଞ୍ଚମୀ ଦିନ ଷଷ୍ଠୀ ଦିନ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉତ୍ସବ ହୁଅନ୍ତି ଏବଂ ତା' ପରଦିନ ମହାପ୍ରଭୁ ଗୁଆଲି ରଚନା କରନ୍ତି ଏ ଚାରିଦିନ କାଳ ଚତୁର୍ଥୀ ନୀତି ବଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ହିଁ ଭଗବାନ ଲୋକନାଥ ଆସି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଭଣ୍ଡାର ସେବା ରହିଯାଆନ୍ତି ମାନେ ଅନ୍ୟ ଯେଉଁ ଚାରି ମହାଦେବ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ସପ୍ତମଙ୍ଗୁଳା ବଢ଼ିଲା ପରେ ମାନେ ସାତ ମଙ୍ଗଳା ନୀତି ସରିଲା ପରେ ମନ୍ଦିରକୁ ଫେରନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଦକ୍ଷିଣ ଘରକୁ ଫେରନ୍ତି ଲୋକନାଥ ବ୍ୟତିକ୍ରମ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବା ପାଇଁ ନିଜକୁ ଏପରି ଭାବରେ ସେ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରିଛନ୍ତି ଭଣ୍ଡାର ରକ୍ଷା ନିମନ୍ତେ ଏପ୍ରକାର ସେବାର ଭାର ନେଇଛନ୍ତି ନିଜର ଚତୁର୍ଥୀକୁ ଛାଡ଼ି ନିଜର ପ୍ରାଣପ୍ରିୟ ପାର୍ବତୀଙ୍କୁ ପରିତ୍ୟାଗ ପୂର୍ବକ ଭଗବାନ ଲୋକନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବାରେ ସଙ୍ଗୀ ହୁଅନ୍ତି ଏବଂ ଆସି ପହଞ୍ଚନ୍ତି ଭଣ୍ଡାର ସେବା କରିବା ନିମନ୍ତେ ଭଣ୍ଡାର ଲୋକନାଥ ଭାବରେ ତେଣୁ ଏ ପ୍ରକାର ବିଚିତ୍ରତମ ପ୍ରଭାବ ଦେଖିବାକୁ ମିଳେ ଲୋକନାଥଙ୍କ ନିକଟରେ ଜାଣନ୍ତି କି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର କଥା ଲୋକନାଥ ଏମିତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଭଲ ପାଆନ୍ତି ଯେ ନିଜର ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ଯଶ ରୂପ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟକୁ ଲୁଚେଇ ଦିଅନ୍ତି ନା କେମିତି ତା ପ୍ରଥମ କାରଣ ହେଉଛି ଜଗନ୍ନାଥ ହେଉଛନ୍ତି କଳା ଆଜ୍ଞା ଜହ୍ନି ମଞ୍ଜିଠୁ ବି କଳା ଆଉ ଲୋକନାଥ ହେଉଛନ୍ତି କର୍ପୁର ଗୌରଙ୍ଗ ଆଜ୍ଞା କର୍ପୁର ଭଳିଆ ଧଳା ମୋତେ କୁହନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ଆଗରେ ଦୁଇଟା ଲୋକ ଠିଆ ହେବେ गोटे भी कला आ जहनिमजी थु आर सुंदर बोली ग्रहण करे निश्चित भारत जे गोरा त्या सुंदर बोली ग्रहण करे किंवा लोकनाथ जगन्नाथ प्रति प्रीति ए प्रकार काले साधारण लोक मे मे देखिक को कु मोर रूप रु, को देखिक मत भुली जे आऊ जगन्नाथं भुली आ आम अर्चना करे मेवा कर मत मो प्रति आकर्षित होईजे जणी शुणी निज सौंदर्युक लुचे एवं से श्मशानश्वा क्रीडा स्मर हर पिसाचा सहचरा चिताभस्माले गर लमसंग दिक पटध धर निजे प्रभू चिताभस्म देहर धारण निज करज सौंदर्यक लुचे तो, तो ए प्रकार प्रेमी को संसार संसारे आपण मो प्रभु को समस्ते भलप्रे सारा जगत जगन्नाथ को देख आकर्षित तो हम और मोठू दूरे जीवे से निजर सौंदर्य को प्रभु लोकनाथ निजे लुचई देचंट लुकायत तो कर सुप्त तो करदेप ये सब भस्मांग राग धारण करती कथा नुहे आज्ञा ता ठारूँ महाकर्षण कथ होती भगवान लोकनाथ जीवन में पाँच ब को छाड़ी प्रथम बपु प्रभु श्रीअंग ना कहीं ना समस्त अंग लिंग लीन होती हातो त्या गोड जी आपण को दर्शन करिवे समस्त अंग को पाइबे नाही समस्त अंग जेवढी लीन हुन ताको लिंग आख्यायित करा बोलकरी एवं श्री लोकनाथं समस्त अंग लिंग त्याने लिन होईल बपू नाही द्विती बपु सिना नाही वस्त्र वस्त्र त धारण परिवे वस्त्र भी भगवान को पाखे वस्त्र नाही वस्त्र को भी त्याग वस्त्रकु त्या बपू नाही वस्त्र नाही द्वितीय रे वासस्थान लोकनाथ घर अझ शमशान रुहन् शमशानवासी बपु वस्त्र बास छाडिचन चतुर्थले विद्या जमिति महाप्रभु भगवान रामचंद्र जाइकरी वशिष्ठ पा शिक्षा ग्रहण भगवान कृष्ण जाइकी सन्दीपनीको पाख्या शिक्षा लाभ भगवान गरि भगवान् शङ्कर स्वतन्त्र कोभ गरिन्छ प्रकार प्रमाण देख्दा मिलिना तेणु चतुर्थ बो विद्या आ पंचम पञ्चम विभव धनता ना आज्ञा स्वयं महेश श्वुरह नगेश सखा बीते शह तनय गणेश तथापि भिक्षाटनमे व शंभो गरी केवल ईश्वर इच्छा नि, निजे होचंती महेश्वर निजर ससुर होचंती नगेश्वर निजर पुत्र होची गणेश्वर निजर बंधु होची कुबेर धनेश्वर ये सब ईश्वर शब्द थे तथापि भिक्षाटनमे संभो निजे भिक्षा वृत्ति करती ये पांच बकार को भगवान लोकनाथ छाड़ तार एकमात्र कारण हूँ जीवन में गोटे ब को धारण कर आ गोटे वैराग्य को धारण कर सी भगवान बानाम बोलाउं विश्वनाथ बोला लो लोकनाथ बोला लो तेणु जो बकार कथा को कथि आपड़ा आहलादित प्रकार जगन्नाथ प्रति प्रीति लोकनाथ पाखे देखा मिलता है जोबले ପ୍ରଭୁଙ୍କର ବଡ଼ସିଂହାର ବଢ଼ନ୍ତି ଆପଣ ଦେଖିବେ ଲୋକନାଥଙ୍କର ମନ୍ଦିରକୁ ଗଲେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସେଠି ଭଗବାନ ଶଙ୍କର ଏବଂ ପାର୍ବତୀ ମା' ପାର୍ବତୀଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଏକ ଅର୍ଦ୍ଧ ନାରୀଶ୍ୱରଙ୍କର ବିଗ୍ରହ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ ଯାହାକି ସମଗ୍ର ଭାରତର ଅତ୍ୟାଶ୍ଚର୍ଯ୍ୟତମ ବିଗ୍ରହ ଚାମ୍ପେୟ ଗୌରାର୍ଦ୍ଧ ଶରୀର କାହି ତାଙ୍କର ବାମଙ୍ଗଟା ହେଉଛି ଚମ୍ପା ଭଳିଆ ଗୋରା କର୍ପୁର ଗୌରାର୍ଦ୍ଧ ଶରୀର କାୟ ଡାହାଣ ବଟା ହେଉଛି କର୍ପୁର ଭଳିଆ ଗୋରା এবং সে গোটি পটে দিব্যায় এই চিগম্বরায় গোটে পটে দিব্যাম্বর ধারণ করতে আছে দিগম্বর ধারণ করছেন মানে অর্ধ নারীশ্বর বামাঙ্গ হোক পার্বতী এবং দক্ষিণাঙ্গ হোক ভগবান শঙ্কর তেমন এ প্রকার অত্যাশর্যতম বিগ্রহ আপনার দেখা পাইবে লোকনাথকর পার্বতী মন্দিরে এবং সেখানে নিত্যপ্রভুঙ্ শৃঙ্গার হুঁতে অতি সুন্দর ভাবের भगवान लोकनाथ एवं मंदिर ए मार्वतीको मन्दिरले शृङ्गार देखेको मिथाहा सुन्दर से सज्जित हुँदै सहित प्रभुङ विभिन्न उत्सव मध्येबे पङ्क धार एकादशी आसी आसिथा फाल्गुन मास कृष्ण पक्ष एकादशी दिन अर्थात् जागर दिन तिनदिन भगवान भगवान् लोकनाथको को उद्धार गराइ लोकनाथको श्री अङ्गर जते प्रकार बेलपत्री ପ୍ରସାଦ ଘର୍ଷଣ ଆଦି ଯାହା ବି ବର୍ଷ ସାରା ଲାଗି କରାଯାଇଥାଏ ସବୁକୁ ବାହାର କରାଯାଇଥାଏ ଶ୍ରୀଅଙ୍ଗରୁ ଉଲ୍ଲାଇ କରାଯାଇଥାଏ ଏବଂ ଗୋଟିଏ ଦିନ ନିମନ୍ତେ ଭଗବାନ ଲୋକନାଥଙ୍କର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦର୍ଶନ ଲାଭ ହୋଇଥାଏ ଯାହାକୁ ପଙ୍କଧାର ଏକାଦଶୀ ଭାବରେ ग्रहण करेखि लोकनाथों मथारे सब गंगा नवास करती गंगा तरंग रमणीय जटा कला जहाँ जटार सब गंगा नवास करूँ से हिल्लोलित तो होती कल्लोल तो होती तेणु मात्र गोटे दुई घंटापाई लो, लोकनाथों से दुष्प्राप्य हिरण्य गर्भ लिंग दर्शन लाभ होता है तीनदिन प्रभु जागरणीति थाए आश्चर्यान्वित हो जगन्नाथों चलती विग्रह जीक मदन मोहन সেই সেইদিন লোকনাথ মন্দির আসবার পরম্পরা অংশ হরিহর ভেট হবার পরম্পরা দেখব হরিহর ভেট বর্ষক অনেক বার লোকনাথ মন্দিরে হয়ে থাকে যদিচ কেবল ভারতের যেতে শিব মন্দির সেটি বর্ষক মাত্র গোটি দিন হরিহর ভেট হুঁত জাগর দিন ফাগুন মাস কৃষ্ণপক্ষ চতুর্দশী দিন দেখা কিন্তু লোকনাথক নিকটরে वर्षको अनेक बार हरिहर भेट है जि एकादशी सोमबार पड़े ताको शम्भु एकादशी बोलिक कहन्ति शम्भु एकादशी दिन भगवान जगन्नाथ चलन्ती विग्रह मदन मोहन सकाल धूप परे लोकनाथको चलन्ती भण्डार लोकनाथ से बल्लभ आज्ञामाला प्राप्त हु

সোমবার একাদশী পড়লে এই প্রকার নীতি রয়েছে এবং যেতবে জাগর দিন কেবল বর্ষিয়ে থাক জগন্নাথ মহাপ্রভুক সুহার সেবক মানে আসি লোকনাথ মন্দির রোষ ঘরে রোষই করে থাকে লোকনাথ নিমন্তে এখন নিশ্চিত অনুভব করে পার্থে জগন্নাথ কে লোকনাথ ভাল পাঁচ যে নিজের প্রাণপ্রিয় সুহার সেবক পঠাতে দেখ আজ দেবতা লোকনাথ তাঁর আজ উৎসব অাত্রা আছে तुम्हें तो जाओ सेठ रोसे व्यवस्था कर तो यह प्रकार परंपरा देखा मिली था है भगवान लोकनाथ निकट यह व्यतिरेक निकटाक भाव में भगवान लिंगराज अशोकाष्टमी जरा समग्र जगत निजर प्रसिद्धि अर्जन करम लोकनाथ एक प्रसिद्धतम जैसे देखा मिल तार नाम अशोकाष्टमी जरा बड़ ठाकुर बाड़ू आज्ञा प्राप्त हुई भगवान लोकनाथ ईशाणेश्वर निकटको जान्ति बडदेऊल भित्र जो ईशाणेश्वर महादेव अहिलेसु आज्ञामाल प्राप्त हु भण्डार लोकनाथ चलि विग्रह जगन्नाथ को को मठ बल्लभको मठको विजे हुँदै अष्टकलिक लागि हुन्छ ते प्रकार समस्त प्रकार उत्सव पर्व जहाँ श्रीमन्दिर है तासहित ओतप्रत भावनाथ जडित एवं सबुठा महाश्चर्यमय हुन्छ जगन्नाथ चंदन जात्रा जति बेला महाप्रभु चंदन जात हुँदै ସେ ସେ ସମୟରେ ଭଣ୍ଡାର ଲୋକନାଥ ଆଜ୍ଞା ମାଳ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସହିତ ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ନିମନ୍ତେ ନରେନ୍ଦ୍ର ପୋଖରୀକୁ ବିଜୟ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ସେଠାରୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରିଥାନ୍ତି ଅନ୍ୟ ଚାରି ମହାଦେବ ତାଙ୍କର ମନ୍ଦିରକୁ ବିଜୟୀ ହେଉଥିବା ସ୍ଥଳେ ଲୋକନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସେବାରୁ ବିରତ ହେବେନି ବୋଲି ନିତ୍ୟ ଭଣ୍ଡାରକୁ ଜଗିକି ରହିବେ ବୋଲି ନିଜ ମନ୍ଦିରକୁ ଯାଆନ୍ତିନି ସେ ପୁଣି ବଡ଼ଦଳକୁ ଆସନ୍ତି ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରାକୁ ସମାପ୍ତ କରି ଏବଂ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଣ୍ଡାରକୁ ଜଗିକି ରୁହନ୍ତି तेणु तो ये लोकनाथ महादेवंर महिमा जिते कह सर विश्वास करूँ पृथ्वी एमती कौन से दुरारोग्य दुसाध्य व्याधि ना जहा कि लोकनाथों कृपार विनाश न हो आम देखीचु अनेक दुसाध्य दुसाध्यनेक दुरारोग्य व्याधि पीड़ित तो भक्त मानव तो लोकनाथों घर्षण प्रसाद को प्राप्त हो रोगमुक्त होधि मुक्त हे भक्त बंधु जदि आपण ए प्रकार भाव रही निश्चित भश्चित भारे कौशसी व्याधीर पीडित आज्ञा विश्वास करतो काँस दैक रोग होईथा नऊ आम्ही समस्ते गोटे रोग रोगर पीडित सगळा हाऊची भव रोग मे संसार हवची रोग भव व्याधि निश्चित भाव भारत तार वैद्य होऊन लोकनाथ आम्ही ज्या लोकनाथ महाप्रभूं दर्शन लाभ कर ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାଙ୍କର ଅହେତୁକୀ କୃପାକୁ ପାଥେୟ କରି ଆମର ସମସ୍ତ ରୋଗର ବିନାଶ ହେବ ଏବଂ ସେ ସଂସାରୂପକ ବ୍ୟାଧିକୁ ଦୂରୀଭୂତ କରିବେ ଭକ୍ତବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ଦ୍ୱିତୀୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଶ୍ରୀଲୋକନାଥଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧରେ ଶ୍ରବଣ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ତୃତୀୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ସେହି ଦ୍ୱିତୀୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟର କ୍ରମରେ ଶ୍ରବଣ କରିବେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରର ପଞ୍ଚ ମହାଦେବଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ତୃତୀୟ ମହାଦେବ जे की परमाश्चर्यमय महादेव ज्या मंदिर मूर्धारे चक्र एका रागे पंच तीर्थ तीर्थमध्ये गोटीए तीर्थ चारि आश्रममध्ये गोटी आश्रम एवं पंच शिवंग शिव अन्यतम शिव ये तीन तिन कथार मिलन होईं भगवान मार्कंडेश्वर निकटर त्या महिमा आमे श्रवण किंतु आगामी अध्याय जय जगन्नाथ समीसान विभु व्यापक ब्रह्मा नेहद स्वरूप निजम निरगु